कुमार आर्यन की धमाकेदार प्रस्तुति। रिकॉर्डिंग स्टूडियो भूपंदे ही भैरवा। जिंदगी के सुख गइल हमार लूट, आइल बिया जहिया से करम गइल फूट। जिंदगी के सुख गइल हमार लूट, आइल बिया जहिया से करम गइल फूट। पूजा में का कमी भइल फंस गइल मेटर, पूजा में का कमी भइल फंस गइल मेटर। में हरारू मिलल थेथर, में हरारू मिलल थेथर, में हरारू मिलल थेथर, में हरारू मिलल थेथर। भजन में न करे विश्वास, बीतल जाता नौमी न करे पूजा पाठ। भगति भजन में न करे विश्वास, बीतल जाता नौमी न करे पूजा पाठ। माने लेना बात केतनो दिहिले परेसर, माने लेना बात केतनो दिहिले परेसर। में हरारू मिलल थेथर, में हरारू मिलल थेथर, कौन काम मेहरी के उनका बटोला भर में नाम। माधव श्री राम पहले कौन काम मेहरी के उनका बटोला भर में नाम।